तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, आप मन ला पता तो चल गिस होही कि ना, हमर छत्तीसगढ़ में एक ठक फिल्म एमए प्रीवियस के साथ में बहुत बड़े हादसा होए हावे। हाँ यार। संगवारी हो, कल हमर फिल्म जो है एमए प्रीवियस, ओकर वीडियो ला एक व्यक्ति ह अपन आईडी में अपलोड करके, थिएटर से ओला कॉपी करे रहिसे, अपलोड करके वो यूट्यूब में डाल दे रहिसे। जेकर बारे में लगभग 2-3 बजे के आसपास हमला पता चलिसे, ओला डिलीट करे के फिर हम प्रयास चालू करे। हाँ यार, ये पूरा फिल्म ला ना कोई आदमी हा मोबाइल में रिकॉर्ड करके सीधा यूट्यूब में अपलोड कर दिस हावे। अउ एकर जवाब में फिल्म के प्रोड्यूसर राज वर्मा है ना, सीधा पुलिस स्टेशन में जाके एफआईआर दर्ज करा नाम से है, जिनकी आईडी है यूट्यूब पे, और उन्होंने इसको जो है यूट्यूब पे डाला है और थाने पे हमने अभी जस्ट कंप्लेंट दर्ज किया है। हालांकि वीडियो अब यूट्यूब से डिलीट हो गया, लेकिन बहुत लोगों ने उसको डाउनलोड किया हुआ है। ये हावे कि ना, राज वर्मा जो करिस हावे वो सही हावे या गलत, ये हमन ला ये समझना चाहिए कि ये है ना छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए कतना जरूरी रहिस हे। चलो, मैं है ना ये सब चीज ला चार पॉइंट्स में बांटे हावों, जिनला मैं एक एक करके बतात हूँ। देखो, सबसे पहले ये कदम ह 100% सही है यार। एफआईआर दर्ज करना समय के मांग है अउ न्याय के बात है। अउ दूसरा, करोड़ों के नुकसान। हाँ यार, यह कोई छोटी मोटी चोरी नहीं, बल्कि 30 लाख से ज्यादा आर्थिक नुकसान होए हे ये फिल्म ला। देखो यार, पायरेसी एक बहुत बड़े अपराध हरे अउ यह सीधा सीधा IT act के तहत ना एक क्राइम में आथे अउ जेल के साथ साथ ना भारी जुर्माना घलो भरे बर पड़थे। अउ चौथा बात हवे इंडस्ट्री ला खतरा। हाँ यार, अब भी राज वर्मा ह चुप रह जाही ना, तो इंडस्ट्री ला बहुत बड़े खतरा हो सकथे। त अब जरा सोच के देखो यार, कोई भी फिल्म तब बनथे जब ओमे ना करोड़ों रुपए निवेश करथे अउ ओकर टीम ह ना पूरा साल मेहनत करथे, तब जाके कोई एक फिल्म बनथे। अउ राज वर्मा ह ना यार एकदम पारिवारिक अउ साफ सुथरा मूवी बनाए रहिस हे। अउ जब कोई व्यक्ति है ना वो फिल्म ला थिएटर में रिकॉर्ड करके यूट्यूब में अपलोड कर देथे ना, तब वो मूवी ह एक झटका में ओकर वैल्यू ह जीरो हो जाथे। अउ ये फिल्म ला यूट्यूब में अपलोड करिस हे त 3 दिन में 3-4 लाख आदमी मन देख डाले रहिस, ऐसे बोलथे। तो यार, ऐसे में तो प्रोड्यूसर ला 30 लाख से ज्यादा के नुकसान होए हावे। त का ये नुकसान अउ मेहनत के चोरी बर चुपचाप बैठना चाहिए? बिल्कुल नहीं। ओकरे सेती राज वर्मा सीधा पुलिस स्टेशन में जाके शिकायत अउ एफआईआर दर्ज करा दिस। अउ ये कदम है ना अपन कला अउ व्यवसाय ला बचाए बर बहुत ही ज्यादा जरूरी रहिस हे। देखो यार, कानून में भी साफ साफ लिखा है कि ना पायरेसी करना एक चोरी हरे, अउ ये ह IT act के तहत एक जमानत रहित अपराध हरे, अउ ये में ना 3 साल के सजा के साथ साथ ना 5 लाख के जुर्माना घलोक हो सकथे। अब राज वर्मा जी हा एफआईआर करके सिर्फ अपराधी ला नहीं पकड़े, बल्कि हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सब्बो दर्शक ला एक संदेश घलोक दिस हावे। मैं तो दर्शक मन से ही बोल सकता हूँ ना भाई, मैं तो मेकर हूँ, मैं का बोलूँ ज्यादा कि कम से कम ये चीज ला दर्शक मन ला सपोर्ट नहीं करना चाहिए। यूट्यूब में आगे वो अगला डाल दिस, ओकर पर कानूनी कार्रवाई होही, लेकिन आप मन हा ये मोबाइल में शूटिंग होहे, तेला अपन मोबाइल में देख के का मनोरंजन कर लू? मैं आप बड़े पर्दा मन बर, आप मन बर पिक्चर बनाए हो, अच्छा मेहनत करे हो। सिनेमा में जाओ यार, 100 रुपये दे के पिक्चर देखे में आप ला दर्द होथे। छत्तीसगढ़िया के बात करता हूँ, छत्तीसगढ़ी की बात करता हूँ, अतना सुंदर पारिवारिक पिक्चर बनाए हो, कितना मेहनत लगे, साल भर से मेहनत करत हो पिक्चर बर। आप मन ऐसे का, ऐसे मोबाइल में देख करके छत्तीसगढ़ी पिक्चर ला एंजॉय करहू का? अगर ऐसे करहू तो कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? अगर रेवेन्यू नहीं है तो कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? फिर आप मन शिकायत करते हो कि भैया कम बजट में पिक्चर बनाते हो, तुम्हारे पिक्चर अच्छा नहीं रहा, कहाँ अच्छा रही? इस टाइप की हरकत अगर हाँ यार, राज वर्मा जी है ना, सही बात कही कि ना, हमन ला अगर छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर कलाकार मन ला अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ना देखना चाहता ना, तो हमन ला हर एक मूवी ला थिएटर में जाके देखना चाहिए, ना कि चोरी करे रहिस ये फिल्म ला देख के हमन मनोरंजन नहीं, बल्कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जड़ ला काटत हन। हाँ यार, कोई भी फिल्म ला बनाए बर करोड़ों के बजट लगथे, अउ ये फिल्म ला हमन यूट्यूब में फ्री में देख डालबो, त ओमन ला भारी नुकसान के सामना करे बर पड़ही। त ऐसे में कोई भी ह मूवी नहीं बनाए, ये बात तो पक्का हवे। अउ हमरे मन के शिकायत रहथे कि ना, कभी भी अच्छा अच्छा मूवी नहीं आए, अइसने जइसने मूवी आथे, ये आथे, वो आथे, ऐसे करके अगर बजट सही नहीं लगही तो कभी भी अच्छा से मूवी नहीं आ सके। अउ हमन ऐसे करबो तो कभी भी अच्छा मूवी नहीं आ सके। तो भाई, हमन ला भी ये सब चीज के ऊपर ध्यान देना चाहिए। अब पूरा निष्कर्ष ये निकल के आथे कि ना, राज वर्मा जी हा एफआईआर करके एक बहुत बड़े काम करिस हावे। अउ यह सिर्फ न्याय के मांग नहीं है, बल्कि ये भविष्य के लिए भी बहुत जरूरी है। काबर कि ऐसी पायरेसी करइया मन ला रोकना भी जरूरी हावे, ताकि फिल्म इंडस्ट्री बचे रहे। तो अब एकर लिए जरूरी हावे कि चोरी ला नहीं कहो, अउ अपन इंडस्ट्री ला सपोर्ट करो, अउ ये वीडियो ला ना ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।